आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त एते आज मैं फेर जात हों दूसर घर के मा धान डोहारे ला, मतलब साइकिल म जात हों डोहारे ला, खार म तो नइ डोहारे ला जात हों। त आप मन अइसन हे साइकिल म धान डोहारे जाथे कि नहीं? अउ साइकिल के सुर ह जानथा छोटे रथे, अउ दे पटुआ के डोरा हे संग म। त संगवारी हो, आप मन के गांव तरफ अभी मतलब जइसे कई पार्टी रहिन होही, जनता के अलग, मतलब बीजेपी के, अउ कांग्रेस के अलग, कांग्रेस जनता पार्टी के अलग, निर्दलीय अलग। त मतलब ओमा के कार्यकर्ता रहिन होही, अध्यक्ष, एजेंट रहिन होही, तेन मन एक होइन के नहीं। हमर गांव तहर तो मतलब एदे चुनाव तक मतलब थोड़ा खींचातानी होवत रहिस हे, मतलब सबके अलग-अलग रहिन हे। अउ हमर गांव म बढ़िया सब एदे चुनाव जइसे खतम होइस, सब बढ़िया एक होगे, एक साथ बढ़िया हंसथे, गोठियाथे, बइठथे, घूमथे, काम बूता करथे। भले चुनाव के होवत तक मतलब इसने विवाद टाइप हो जात रहिन हे कि ते जनता, मैं कांग्रेस से वाले। त आप मन के गांव तरफ अइसने होवत रहिस कि नहीं? अउ एदे हमर गांव डहर अभी धान लुवई डोहरई ह नी अधिया हवे। आप मन के गांव तरफ अधिया गे हे कि थोड़ा बहुत बांचे हे कि पूरा डोहरा गे, लुआ गे? अउ हमर डहर तो एदे कोनो ह लुआवत हे त कोनो डोहरावत हे। अभी हमर गांव डहर भरा हवे धान लुवई डोहरई। अब एदे एमा के खेत के धान ह डोहरा गे हे, त हमला आ जाए बर सरऊ ह परही, नी तो बोझा बोह के पारे पार घूमिहा त जादा ले रेंगे ला पड़थे। त एदे एक दू ठी खेत के धान ह डोहरा गे हे, त हमला लिघे पड़ही, थोड़ा सरऊ ह पड़ही। त एदे इमन देख सकत हा, अउरे घर के खेत के धान ला बोझा बांध दे। अउ एदे बइठे हवे, मतलब अभी एखर खेत गोसइया मन नी आ हवे, अभी ओमन खात रहिन हे। मोर साइकिल हर पंचर हो गे रहिस हे, साइकिल के अगला चक्का ह, त बनई नहीं, त हम भात साग खात रहिन, अभी आही, हम लेगत रबो ओतका ले। संगवारी हो, एदे देख सकत हा, आज के एक खेत के धान ह ते, एदे संगवारी हो, एहा कहत हे, एला सपोर्ट करिहा कहत हे। अउ घर गोसइया ह नी आत हे, काबर कि सिरा गे हे, एहू एक दू बार डोहारे लागी। अउ एके ठी खेत रहिस त जल्दी होगे। अभी समय लगभग होही 1:30-2 बजत होही, जादा समय नी होवत हे। तब सीधा कोहों खरही गांजे लागा कही घर गोसइया, त खरही गांजे लागब, नी तो घर जाबो। त फिर आज जानत हा कि भारत अउ ऑस्ट्रेलिया के आज फाइनल मैच हे क्रिकेट देखब। त कोन कोन मन क्रिकेट के फैन हवा, मतलब प्रशंसक हा, जरूर बतइहा। तब तक आघू ती के ब्लॉग देखे बर अगोरा म रहिहा। संगवारी हो, जहाँ धान डोहरन हमन के दे रेस चलत हे, एक झी मोबाइल में व्यस्त हो गे हे, त पछुआ गे हवे, एक झी अगुआ गे हवे, पता नहीं कोन जीतही। संगवारी हो, एदे हमन कोठार पहुँच गे हन। अउ एदे बोझा ला ले आ हमन कोठार म। आधा ह साइकिल म हइच हवे, काबर कि एदे पूरा कोठार ह भर गे हवे। एला एदे आधा आधा हवे खरही, तेन म गांज लेबो त साइकिल म रखा हवे, तेन बोझा मन ला लाबो। अउ देख सकत हा, अभी हमर गांव डहर के मौसम एकदम पूरा बदली छा गे हवे, एको कनी घाम नी करत हे। आप मन के गांव तरफ कइसन ह मौसम हे? अउ संगवारी हो, देख सकत हा, क्रिकेट के फैन ला धान डोहरई ला छोड़ दे हवे, अउ एदे क्रिकेट देखे ला शुरू कर दे हवे। त आपो मन क्रिकेट देखथा के नहीं? अभी चालू नहीं होए हे, तहो ले देखे ला चालू कर दे हवे, देखे ला मतलब अभी टॉस घलोक नहीं होए हवे। संगवारी हो, देख सकत हा, कतका सुग्घर दिखत हे चिरई हर। एला हमर गांव के भाषा म पाड़की बोलथन। आप मन ध्यान से देखा, का बोलथे चिरई ला। ये बढ़िया खेलत हे दुनों झन। एला जंगल भदरा ले पकड़ के ला हवे, छोटे-छोटे रहिस त बड़का ह ते पकड़ान नी दे।